उसले सफल छ का। उसले ब्रान्ड का। तन्त्र मन्त्र विद्या इत्यादि। हानं चाहिँ छु छु धाःसा छिगु चाहिँ थ्व अभिनय एकदमै भूत दृष्टिकोणं ला मरु, पौराणिक दृष्टिकोणं झीगु थ्व न्हापायापट्टि फुक्क खँत एकदमै चाहिँ सार्थक लक्षण चाहिँ अभिनय याःगु दु, सफल अभिनय का। अले व चाहिँ अन चाहिँ याःगु पट्टि चाहिँ चर्या नृत्य खः। व मर्स्याइत चाहिँ व जादु याःम्हय्सित चाहिँ का चाहिँ संस्कृति छन्चुन्ति नेवाःतय्त नं थ्व चाहिँ जामना गुभाजु नं चाहिँ याये फु धकाः व स्यन। एकदम सार्थक छ, तसकं बांलाः। I really appreciate what you have done. Thank you, thank you. प्याखं छिके ताल। गुलि नं छिकपिन्सं कुतय् दुगु दागिता च्वछाये बहःजू। प्याखं झीसं नेपाल भाषा प्याखं, पुलांगु प्याखं दय्केबलय् यक्व हे थाकु झी महसुस याना। उकिं थाकु जूसां नं छिकपिन्सं गुगु कुतः याःगु दु यक्व यक्व हे, हानं छकः लिसा कयाः धाये। यक्व हे च्वछाये बहःजू, छिकपिन्त यक्व यक्व हे भिन्तुना। प्याखंया विषयलय्, पटकथाया विषयलय् स्वयेबलय् धाःसा थःगु हे पहः दु। गुलि नं मचामगाः झी पुलांगु प्याखं दय्केबलय् जुइगु खः, व भतिभतिचा खने दु जिं ताय्का च्वना। समग्र प्याखं स्वयेबलय् ठीक हे जिं ताय्का। कलाकार चयनत न्हून्हूपिं भतिचा आः थथे धाल ला कि जिमित मतःगुलिं धाल धकाः धाइ नि। अथे चाहिँ मखु। न्हून्हूपिं जूबलय् भतिचा इमित हे गुलि निर्देशकं कुतः याःसां नं भचा वय्कःपिनि भतिचा फ्यासु जिं ताय्का च्वना। पुलां पुलांपिं दु, लिडिङ रोलय् म्हितादीपिं पासापिं दु, अन्नपूर्णेश्वरीपिं जुल। हजुर। अले सरस्वती दिदी जुल, बाज्या जुल। वय्कःपिं झाइबलय् गु थःगु हे, मतलब सिनया क्रिएसन गु जुइमाःगु खः, अथे जिं ताय्का च्वनागु दःसा मेमेपिं भतिचा भतिचा फ्यासु जिं ताय्का च्वनागु दु। सुभाय् दु, एकदम बांलाः। थ्व क्यनातःगु स्टाइल चाहिँ स्वये लाय्क बहःजू। झीसं मनूतय्सं न्हिथं यानाः चाहिँ न्हाय्कं स्वइ, छाय् स्वइ धाःसा थःत स्वइ। तर थ्व जामन गुभाजु स्वयेबलय् झीसं थःत जक स्वयाः मखु कि, झीसं थःगु समाज, थःगु राष्ट्र, थःगु कल्चर, थःगु संस्कृति त स्वया थें च्वन। झीसं केवल थःत जक स्वयाः मखु कि, सिनेमाया नामय् झीसं चाहिँ समग्र छगू समाजयात, देय्‌यात, इतिहासयात, परम्परायात स्वयेगु चिज खः। व चिज चाहिँ थ्व जामन गुभाजु सिनेमां चाहिँ थ्व प्रष्ट याःगु दु। थ्व हे छगू तःधंगु उपलब्धि चिज खः। थुकिया क्यनातःगु स्टाइल नं चाहिँ थ्व स्वये बहः प्रकारया जू थ्व। न्हू प्रविधि छ्यलादीगु तुं जू नि। थ्व स्वये बहः जू, एकदम फिल्म बांलाः जू। खतु छगू फिल्मय् सम्पूर्ण चिज चाहिँ स्वयेत थाकुइ, साहित्यिक चाहिँ उपाय च्वं थुकी चाहिँ वःगु मदुनि। तर थुकी क्यनातःगु कलात्मक पक्षत खः, व चाहिँ दु। जस्तो आः व इमान चाहिँ व नुगः काये यंकूगु चिज, अले थुकी दुगु जुयाच्वंगु चिजत, थ्व जंगलयागु सिन थ्व क्यनातःगु ला दु। तर थुकी भतिचा संवादयात झीसं खंगु, आः झीसं थ्व साहित्य खःसा साहित्यत भतिचा शब्द खँ, उकियागु संवाद, खँल्हाबल्हा खँ क्यनेमाःगु भतिचा मगाःनि। जबकि जामन गुभाजुया व्यक्तित्व छु खः, उकित खालि चित्र खँ नं क्यन। चित्रया नाप नापं झीसं खंग्वःलिं नं शब्द उकियागु पटकथा खँ क्यनेमाःगु दु। उकित भतिचा चाहिँ मगाः थें ताः। थ्व संवाद नं सिनेमा धइगु चाहिँ दृश्य क्यनेगु नं खः। नापं दृश्य नाप नापं झीसं खंग्वलं संवादं खँल्हाबल्हा क्यनेमाःगु खः। खँल्हाबल्हा पक्ष भतिचा मगाः थें जितः ताः। मेगु फुक्क चिज। मनं वःगु दु, थुकिया तुं सफा यायेगु चिजत वःगु दु, अथवा झिंन्हय्‌दँय् छकः यायेगु वल, व ला तान्त्रिक रूपं जुल। तर व उबलय् जुल, आःया ला झीसं झिंन्हय्‌दँय् छकः मखु कि, व ला दछ्याय् छकः यायेमाःगु खः। व परम्परा त्वःफ्यूगुलिं झीथाय् लःया अभाव जू। उकिं नं थुकिं चाहिँ क्यंगु चाहिँ दु। लःया अभाव जुल, गज्याःगु तक जुइ। तर झीसं व पुलांगु परम्परायात न्ह्याके मफुनि, झी चाहिँ लःया संरचना के, उकिया मुंकेगुलिइ तसकं लिधंगु दु। उकिं थुत थ्व फिल्मं नं भचा सचेत यायेत स्वःगु चाहिँ दु। उबलय्‌यागु चाहिँ राजा प्रजायागु चाहिँ सत्य ला सत्य, तर आः थौंकन्हय् राजा प्रजायागु झीगु चाहिँ लिङ्क चाहिँ तापाःगु जू नि। थ्व विषयके झीत भचा मगाः थें मगाः थें च्वं। तर व फिल्मं चाहिँ राजा प्रजा चाहिँ सतिक संवाद जू, खँल्हाबल्हा जू धयागु व बांलाःगु दु। दकलय् न्हापां ला जामन गुभाजु थुकिया ऐतिहासिक प्याखं सुनानं दय्केगु आँट यात। व आँटयात जिं सम्मान याये, हनाबना तये, अभिनन्दन याये, छाय्धाःसा तसकं हे थाकुगु चिज खः व। उलिं बाहेक खँ ल्हायेबलय् झी प्याखनय् च्वंपिं कलाकारत जिं नां कयाः धायेबलय् सुशील राजोपाध्याय, गुम्ह मू पात्रै जुल, वय्कःपिं तसकं बांलाः। अथे झी सरस्वती मानन्धर एकदम बांलाः। अथे अन्नपूर्णेश्वरी चिकिचाधंगु छगू निगू चिधंगु जक रोल थें खन जूसां वय्कःया अभिनय नं तसकं तसकं बांलाः। अले गन तक छगू निगू झीसं मिखां खनागु अनुसारं झी छम्ह धात्थें बाज्या जुयागु आधारं नं धायेगु खःसा, झी थ्व मन्त्र इत्यादि भचा अध्ययन यानाच्वनागु कथं धायेगु खःसा, थन मू पात्रया झी निर्देशकजुं छुं भतिचा चाहिँ मुद्रात अय् याके ब्यूसा ज्यू थें च्वं। निर्देशकं तसकं तसकं मेहनत याःगु दु। गथे जि छम्ह थ्व प्याखंया युनिटया छम्ह एकदमै शुभचिन्तक जुयाः धायेगु खःसा, जिं छगू दसु बी। प्यकः तक अन जाकि क्यंगु बी दु। तर छकः नं व जाकि लिकयाः कुर्क्यू ज्या मखु। छु जू धाल धाये धुंकाः लिपा जाकि प्वःधुंकाः गुरुजुं प्वंका बीगु जुल, अय् जुइ मखु, झीसं छुं याये ज्यूसा, इज्जत याये ज्यूसा, जाकि कयाः ठ्याक्क निगः कुर्की, वयां लिपा गुरुजुं काइ मखु, अन प्वंका ब्यु धाइ, वा थथे याइ, व माइनर खः। तर समग्र धायेबलय् प्याखं तसकं बांलाः। मेगु सुरुंनिसें आः तक दक्वं स्वयेबलय् तसकं बांलाः। अले झी थः मनू वा झी नेपाल भाषायापिं धइपिं दक्वं थः मनू जुयाः धाःसा छगू निगू थ्व छगू थथे याःसा जिं ला अय् धया। आः अन्तिमय् थुकिया निर्देशकयात जिं यक्व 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 हे सुभाय् बी, छाय्धाःसा तसकं तसकं मेहनत याःगु दु। झी नेपाःमितय्सं थ्व मेहनत प्याखं स्वयेबलय् थ्व मिले मजू, व मिले मजू, थथे मजू, अथे मजू धायेत साप हे अःपु। तर दय्कीपिन्सं गुलि मेहनत यायेमाः, डाइरेक्टरं गुलि मेहनत यायेमाः, गुलि परिश्रम यायेमाः, व जिपिं थज्याःपिं प्याखंय् म्हिता च्वनापिं वा दय्का च्वनापिन्सं स्यू। थुकिया डाइरेक्टर झी रवि साय्मिजु, वय्कःयात नं जिं यक्व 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 हे सुभाय् बी। वय्कलं हानं नं थ्व स्वयाः नं बांबांलाःगु प्याखं अझ नं दय्का दयेमा धकाः भिंतुना नं बी। अनंलि सकल जामन गुभाजुया युनिट सुशील राजोपाध्यायजुनिसें कयाः दक्वं युनिटयात थथे सफलता कथं न्ह्यज्याये फयेमा, हानं हानं बांलाःगु प्याखं वयेमा धकाः चाहिँ थ्व जामन गुभाजुया युनिटयात जिं हाकनं छकः दुनुगलंनिसें भिंतुना। जितः थ्व मुभी स्वयाः छगू छु लगे जुल धाःसा चाहिँ गुगु झीगु नेवाःतय्गु कल्चरय् लुकय् जुयाच्वंगु तन्त्र खः। व तन्त्रयात छिकपिन्सं व मुभीखय् कन्भर्ट याःगु खः, अकिया लागि जिगु सिक्क सिक्क छितः धन्यवाद। व चाहिँ मनू, व जामन गुभाजुया व चाहिँ वया चाहिँ व तान्त्रिक रूपं मनूतय्त चाहिँ हेल्प याःगु, मनूतय् चिन्ता कायेगु, व जुयाः व समाधिखय् वंगु खः। व चिज चाहिँ आः नं दु, न्हापा नं दु। झीगु कल्चर जक मखु, हरेक कल्चरय् दु। हरेक कल्चरं थज्याःगु चिजत लुकय् जूगु चिजत चाहिँ अझ चाहिँ विभिन्न सेक्टरं चाहिँ वल धाःसा अझ बांलाइ। अकिया लागि छितः यक्व यक्व धन्यवाद रवि साय्मिजु। छिगु गु थकि तःगुपति छिगु गु एफर्ट खः, गु एनर्जी खः, अकिया लागि छितः धेरै धेरै धन्यवाद। व VHF ला व फर्स्ट टाइम व गु चाहिँ लोप जुयाच्वंगु चिजयात चाहिँ व गु अया न्हू टेक्नोलोजी VHF माथं चाहिँ गु छिं युज याःगु खः, व चिजयात चाहिँ जिं एकदमै एप्रिसिएट याना। उकिया मेहनत छिगु एकदमै लगे जू मखु ला। व चिज ला नेपालय् पहिलो पहिलो चिज हे खः थें च्वं जिं स्वये। व गु चाहिँ लोप जुयाच्वंगु चिजयात चाहिँ हानं प्रदर्शन यानाः गु क्यंगु खः, व चिज चाहिँ सिक्क इम्प्रेसिभ। व चिज हानं कन्टिन्युस याः धाःसा जिगु चाहिँ हानं चाहिँ झीगु नेपाल गय् खः, नेपाः गय् खः धाःगु क्यंगु खः। व चिजयात चाहिँ जिं सिक्क एप्रिसिएट।